टीएमटीवी रोहिंग्यार खबर आज 19 तारीख जून 2018 मंगलवार खबर है मास्टर नूरुल कदर अस्सलामु अलैकुम रहमतुल्लाहि अबरकातुहु। यूएन सेक्रेटरी एंटोनियो गुटेरेस तरफ तुन बर्मार देशल्ला बुलियोरे स्पेशल नुमाइंदा हिसाबे नया जिम्मा दिए दे जीवन नेकि मिस बार्गेनार बुलियो कहि बा जूनर 16 तारीख माजे आइकाफ माजे आयोरे जियार नेकि रोहिंग्यार आईडीबी कैम्प आसे जियान निकि सक्कीवारा आसे हियान माजे जायोरे किसु रोहिंग्यार मुसलमानर मुरब्बीक लई दलइल दे यान खबर पा गिये तेले हेंदिला रोहिंग्या मुसलमानर मुरब्बीक लई दलइल दे टाइम माजे मिस बार्गेनार रोहिंग्या मुसलमान कलरे जियान निकि आईडीबी कैम्प आसे हियान माजे सुंदरगुरी गद्वार बांधि दिले तुम्हारा हियान मा सुंदरगुरी ताकि बने एन होयरे हि भाई फुसाल लइल दे यान खबर पा गिये तुले ही भाई ये हिंदीला सवाल को जिले ही अनुरे रोहिंग्या मुसलमान कोले हिंदीला जवाब दिए दी आर आर ए आई डी बी कैम्प माजे गर बांधी दिले आर आर नता कि आर आर आगर आगर जेड निकी फुरान पीड़ा से हेड जो एक्का ना कान हर बांधी दिले दुआ आर आ ताकि एन खोरे रोहिंग्या मुसलमान कोले हिंदीला जवाब दिए दे यान खबर फा गिए तैले 2012 माजे मामला उयरे बादी आजा सब बसर पर्यंत बर्मार देशर हुकूमते आर आर मामला रे अनेक सु फैसला नगरी रे आज पर्यंत आर आर आई डी बी कैम्प माजे राखि दिए एन खयरे रोहिंग्यार मुरब्बी कले हेंदिला होये दे यान खबर फा गिए तैले रोहिंग्यार मुरब्बी कले आरो एंदिला होये दे बर्मार देशर हुकूमत तरफ तुन जिन निकी एन बी सी काट कल देर इनरे आरा विश्वास नगरी यार आगुतुनो आर आर या ई कैफिया बोली हुई दिहरे आर आर ए बहुत बस पर्यत हिया लयरे राखी दिल तैले या ई कैफिया लेफेलाइरे एन बी सी कार्ड दे दे यहाँ रे आर आ विश्वास नगरी एन हुई हितारा हेंदिला जवाब दिए दे यहाँ खबर पा गि तैले जीवा निकि मिस बार्गेनार आसे हि भाइये एंदिला हुई दे तैले आई एक माजे केसु गुरीबल्ला आशी दे न तुम्हारार हाल आलियतरे सैबल्ला दे तुम्हारार आबासरे फुनिबल्ला बलियोरे आशी दे एन ओयरे मिस बार्गेनारे हेंदिला जवाब दिए दे यान खबर फा गिए तैले यार बा दे हि भाइये अरकान एस्टेटर केसु मगर एन भीर पार्टीर लेडर कलियोरे दलइए दे यान खबर फा गिए तैले हेंदिला मगर एन पीर पार्टीर लीडर कलई दलई दे टाइम माजे एन पीर पार्टीर लीडर कलरे मिस बार्गेनारे एंदिला हुए दे जिन निकी बांगला समाजे गियो दिए रोहिंग्या रिफ्यूजी कल आसे इनरे वापस गसीबार बाबते तुम्हारार मनसा हंदिला एन हुए हेंदिला सवाल को जेदे यान खबर पा गिए तेले हिंदिला सवाल को जेदे टाइम माजे एन पीर पार्टीर उपवा सेक्रेटरी जीवान नानी उटू अंज बोली कहते एंदिला हुए दे अरकान स्टेट माजे 13 टाउन माजे मुसलमान कल आसे बेगुने हाल्ला पर्यंत रोहिंग्या मुसलमान आचिले हिंती एद पर्यंत रोहिंग्या मुसलमान एखन अरकान स्टेटत आसे आर एद्दानिक रोहिंग्या मुसलमान बांग्लादेश माजे गिहि दे तैले हि इनरे 8 लाख 9 लाख 10 लाख कर दे इनरे आरा कबुल नगरी एन खयरे मगर पार्टीर सेक्रेटरी एते हेंदिला जवाब दिए दे यान खबर फागि तैले हिते आरो एंदिला हुए दिया अरकान स्टेटर मुसलमानर मामला यानरे फैसला करिबार बाबते बर्मार देशर हुकूमत तरफ तुन आर आल हनेकदा मशुआरा नगर एन हयरे हिते हेंदिला जवाब दिए दे यहाँ जाना गिए तेले हेंदिला अरकान स्टेटर माजे बेसंग आर आ मकल दे हेतला बुल बर्मार देशर हुकूमत तरफ तुन मामला इनर बाबते आर आल हनेकदा मशुआरा नगर दे हेतला बुल मामला यानरे फैसला करते मुश्किल ये दे एन खरी मगर पार्टीर सेक्रेटरी एते हेंदिला जवाब दिए दे यान खबर भागिए आर कान दे यूएनर सेक्रेटरी एंटोनियो गुटेरेस तरफ तुन बर्मार देशला बुल स्पेशल नुमाइंदा हिसाब से जिम्मा दिए दे जीवा निकी मिस बार्गेनार आसे हिबा गतहल्ला अरकान स्टेटर जियान निकी मंगडु आसे मंगडु माजे आसे दे यान खबर भागि तैले हिबा मंगडु माजे आयोरे जियान निकी मायेकार अफिस आसे मायेकार अफिस माजे मायेकार तरफ बर्मार देशर हुकूमतर मायेकार तरफ तो जिन निकी प्रोग्राम गरियोरे हेंदिला हुकूमते जेंदिला सिया दिए हेंदिला खबल्ला बुलियोरे हेंदिला मुसलमानर केसु मानुष अकल आर हेंदिला मगर केसु मानुष आर केसु हेंदिला हिंदू अकल दला गरियोरे मायेकार अफिस माजे मिस बार्गेनार लयरे हताबातरा हुआ दिए दे यान खबर पागि तैले हेंदिला मायेकार अफिस माजे मिस बार्गेना जायरे हितारा लय दलय दे टाइम माजे तैले हितारा बर्मार देशर हुकूमत तरफ तुन जेंदिला सिया दिए हेंदिला हेंदिला हितारा हुए दे यान खबर फागिए तैले हियार बादे मिस बार्गेना जिया निकी जिरुला माजे रोहिंग्या मुसलमान कल आसे हितारा लयरे गिरार एकुलतुआ दे एकुले हितारा लय कथा बार्तारा हुए दे यान खबर फागि
তলে হিয়ার বাদে মিস বার্গেনা হদে হিবা বলিবাজার পেন্ড ফিং বাদে জিয়ার নিকি লাপু কম বলি হইরে রিফিউজি গসিবল্লা বলি হরে কেম্প মাইন দে হিয়ান আর জিয়ার নিকি তম্বুর মাঝে রিফিউজি গসিবল্লা বলি হরে কেম্প মাইন দে হিন মাঝে যাইরে হিবা ইয়ে সাইয়ে দে হিয়ান খবর ফাগি তলে পেন্ড ফিং হদে জাগা হিয়ান মাঝে গত বছর হেন্দিলা বর্মার দেশর হকুমতে গদুয়ার ফুরা দিফিলিয়রে হেড়ে বাইশান গড় গম আছে হেড়ে কেসু যেন নাকি রোহিঙ্গা মুসলমান কল আছে হিন লিওরিও মিস বার্গেনা দলইরে ইতার আর হাল আলিয়তরে সাইয়েদে ইয়ান খবর ফাগি তলিয়ে বর্মার দেশর হকুমতর তরফতো প্যান্ড ভিহদে ইয়ান মাঝি বাইশা ফ্যামিলিরে গদুয়ার বাঁধি দিয়ে দে ইনরে লইজাইরে বর্মার হকুমতে দেখাইয়ে দে ইয়ান খবর ফাগি আরকান হলে বর্মার দেশর হকুমতর তরফতুন আরকান স্টেটের মাঝে ওইয়েদে মামলা ইনরে তাকিদ গরিয়রে বাদে জুলুম গজ্জেদে হিনরে আঁরা সাজাদিউম এন হদে হতা ইবারে আঁরা বিশ্বাস নগরী এন হইরে ইউএনর হিউম্যান রাইটর বাবতে ইনসানর হকল্লা হামগরদে উগুয়া জিম্মাদার জীবান্না নাকি জেতরাত আল হুসাইন বলে হয় হিবাইয়ে গতাহল্যা জিনিভার মাঝে ইউএনর হিউম্যান রাইট কাউন্সিলর মিটিনের মাঝে হিবাইয়ে হেন্দিল্লা হয়ে দে ইয়ান খবর ফাগি তলে হিবাইয়ে আরও হেন্দিল্লা হয়ে দে ইউএনর তরফতুন আর কান স্টেট তো ইয়ে দে মামালা ইনর যদি সাইগরি বললা বর্মার দেশর হুকুমত তো এজাজত দিলে রিফিউজি অকল যাইনে ভারিব এন হইরে হিবাইয়ে হয়ে দে ইয়ান খবর ফাগি তলে হিবাইয়ে হেন্দিল্লা আর কান স্টেটে কাশিং স্টেট শান স্টেটের মাঝে বর্মার দেশর হুকুমত তুন বেশা বেশি জুলুঙ্গর দে ইনর বাবুতিও মিটিন হিবার মাঝে হিবাইয়ে বয়ান দিয়ে দে হেড়ে হইয়ে দে ইয়ান খবর ফাগি তলে হেন্দিল্লা কাশিং স্টেট শান স্টেটত আর কান স্টেটের মাঝে বর্মার দেশর হুকুমতে জুলুঙ্গজে দে মামলা ইনরে তাকিদ গরিবল্লা বলিওরে ইউএনর হিউম্যান রাইট কাউন্সিলর তরফতুন হেন্দিল্লা ডাইগুয়া বাঁধি দিয়ে কিন্তু বর্মার দেশর হুকুমতর তরফতুন হেন্দিল্লা সাইগরিবল্লা ডাই জিবা বাঁধি দিয়ে হিবারে গলিবল্লা বলিওরে এজাজত নদের এন গইরে জেত রাত আল হুসাইনে গতাহল্যা ইউএনর হিউম্যান রাইট কাউন্সিলর মিটিনের মাঝে হইয়ে দে ইয়ান খবর ফাগি তলে রিফিউজি অকল ওয়াপেস গসিবল্লা বলি হইরে বর্মার দেশর হকুমত ইউএনএইচআর ইউএনডিপি মিলিয়রে হামগুলিবল্লা বলি হইরে হাবসফন্নাগ মাঝে সাইন গজিয়ে কিন্তু কেন্দিলা হাবসফন্না মাঝে সাইন গরিলি ইউএন তরফতুন রোহিঙ্গার মামলারে সাইগরি বল্লা বলিওরে গজতনদে ইয়ান আদে আর রোহিঙ্গার মামলারে হামিশা নজরিয়া দিবল্লা বলিওরে ইউএন তরফতুন এন্দিলা ডাইরে বর্মার দেশর হকুমতে গজতনদে ইয়ান মাঝে রোহিঙ্গার রিফিউজি কল ওয়াপেস বর্মার দেশত যাইবার হালত নাই এন হইরে হিবাইয়ে হেন্দিলা গরি হইয়ে দে ইয়ান খবর ফাগি তলে ইয়া জিবা নাকি ইউএনর হিউম্যান রাইট কাউন্সিলর মাঝে মিটিং চলের মিটিং হিবার মাঝে খাস গরিয়রে আর কান স্টেটর রোহিঙ্গার মামলার বাবতে মশওয়ারা চলিব দে ইয়ানো খবর ফাগি তলে ইউএনর হিউম্যান রাইট কাউন্সিলর মাঝে জিবা নাকি জেতরাত আল হুসেনে তকরির গজে ইবা হিবার লাস্ট তকরির এন হইরে খবর মাঝে লিখে দে ইয়ান জানাগি তলে অগস্টর লাস্টর মাঝে হিবার টাইম ফুরাই যাবি দে হেতলা বলিওরে হিবা ইউএনর হিউম্যান রাইট কাউন্সিলর জিম্মাদারতুন হিবা লামি যাবি এন হইরে খবর মাঝে লিখে দে ইয়ান জানাগি তলে আর আর খবরের সাইতে মনে হলে টিএম টিভি রোহানজাস ডেলি নিউজ এন হইরে ইউটিউবের মাঝে লিখিলে চাই পারিবা তলে আর আর খবরের শূন্যদে ইয়ার মাঝে শুক্রিয়া আদা করা যার আসসালামু আলাইকুম ওরহামতুল্লাহ অবরকাতুহু আজ্জার খবর হইলে এদুর।